संगवारी हो, गुड मॉर्निंग। कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। और ये वाले ब्लॉग ला ना मैं कल से स्टार्ट करे हूँ, कल शाम से, और अभी फिर से कंटिन्यू करत हूँ, तो आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। आज हरे शरद पूर्णिमा, आप जम्मो संगवारी मन ला शरद पूर्णिमा की ढेर सारी शुभकामनाएं। आज खीर बनाथे, है ना, और खीर ला टांगथे, ऊपर छत में रखथे या फिर रस्सी से लटकाथे, और फिर अमृत वर्षा होथे रात को, फिर सुबह उठ के ओला खाथे। तो फिर आप मन कौन कौन ऐसना करथो, तेला कमेंट में बताहू। हमन तो करथन, खीर ला बना के बढ़िया से लटकाबो रस्सी में या फिर छत में, ओकर बाद रात भर ओला रखबो, ओकर बाद सुबह उठ के सब कोई प्रसाद ग्रहण करबो। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। Happy Sharad Purnima. संगवारी मन ला शरद पूर्णिमा के बहुत बहुत बधाई हो। और ये तरफ देखो, खीर बन के तैयार हो गए। सुबह भी बने रहिसे हमर यहाँ खीर, काबर की। हाँ, रुक जा। तो ये देखो संगवारी हो, मम्मी हा खीर बना के तैयार कर डले हे। ये देखो कितना सुंदर दिखत हे, मस्त बने हे खीर हा। टेस्ट नहीं करे, लेकिन देख के बता दो, सुबह भी बने रहिसे, काबर की आज के दिन भगवान जी ला भोग लगाथन, पूर्णिमा के दिन हमन खीर पूरी के, तेखर वजह से। और अभी और बनिसे शरद पूर्णिमा के लिए। तो अभी हमन एला, पता है बाबू, रात भर रखबो। कहाँ रखबो? बाहर में। ओकर बाद रात भर में ना अमृत वर्षा होही, ओकर बाद फिर सब कोई मिलके खाबो। आप मन भी आओ करके बुला संगवारी मन ला, आप मन भी आना खीर खाए बर, ऐसे बोल। नहीं। तो आप लोग भी आना खीर खाने के लिए। आप लोग मत आना खीर खाने के लिए। गजब बेइज्जती है। इतना बड़ा बेइज्जती, इतना बड़ा बेइज्जती करेगी तू? हाँ। गधी। करूंगी। और ये तरफ देखो, गोभी के सब्जी बना के ये रहे, है ना, और चावल बन चुके हैं। इधर चूल्हा में पसाथन, देखो हमन कैसे स्टाइल में पसाथन तेला, काबर की टाइल्स ना फिसल जाथे कभी कभी बड़े बर्तन में बनाबे खाना, तो तेकर वजह से पहले से ही जुगाड़ बना के रखी। बाबू। संगवारी हो, मोर नया हेयर स्टाइल कैसे लगत, आप मन कमेंट करके बताना, है ना। बहुत दिन हो गए रहिसे कुछ नया करे के सोचत रहा, तो अभी डिफरेंट हेयर स्टाइल करे हूँ, थोड़ा थोड़ा बिगड़ गए काबर की। ए देखो, लड़की ना बहुत बदमाश हो गई। आप लोग भी इनमें बैठ के दिखाना, ठीक है? वो चल जाएगा। आप लोग भी इनमें बैठ के दिखाना, नहीं तो बता जाएगा, नहीं तो नहीं बता जाएगा। बुद्धू। देखो संगवारी हो, अभी मैं बाबू ल कैसे माफी मंगवाता हूँ, है ना, एकदम क्यूट, एकदम अच्छा से माफी मांगथे। आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। मेरे को माफ कर दो मम्मा। ठीक है, माफ कर दो, चल जा खेल। कथे ना, आजकल के लइका मन ह तो रिश्वत के बिना माँ बाप तक नहीं कहाय के, तो सही बात है। हमारे यहाँ एक झन मिस्त्री काम करत रहिसे, तेन बताए कथे, पहली पुराना घर ला जेन बनाए रहिस तेन ह, कि भाभी मैं काला बताऊं, मोर लइका ल मैं 10 रुपया देथंव, तब मोला पापा कहिथे। तब मैं सुने ना, हाँ? और दिखत हस, मैं सुने ना, तो मोर थोड़ा से अजीब लगिस हे, हंसी भी ऐसे एकदम। वो देख खड़े हस, कहाँ छुपी है बाबू, कहाँ छुपी है? तो अभी हमन ह खुफिया जासूस बन के जाथन ऊपर में, काबर कि ऊपर में खीर ला रखही पापा ह, तेला देखे बर हमन खुफिया जासूस बन के जाथन ना बाबू। हाँ। अउ दादी ह ओ तरफ खीर ला लावत हे, देखो, अउ इहू जात खुफिया जासूस बन के। कौन मेर छुपाथे, चलो देखथन। ब्लॉग में बने रहो कंटिन्यू आप मन भी। इसलिए खीर के ढक्कन ह उलन के भागत हे। चल, तो ये देखो, यहाँ पर रखबो हमन ह। रात बहुत ज्यादा हो गई और लाइट वाइट सब निकल गए, स्टूडियो बना तेखर वजह से। ये देखो, चंद्रमा छुप गए है बादल के बीच। अब अमृत वर्षा होही बाबू। मत खोलो, मत खोलो। जय भगवान करके रखो। जय भगवान। हाँ, सॉरी भगवान जी। सॉरी बोलो, अब खोल के देख लियो ना। मम्मी? हाँ? मम्मी, ये भगवान ही नहीं है। चंद्रमा के लिए है ना, चंद्रमा भगवान जी ना अमृत वर्षा करेंगे। क्यों करेंगे? हम काटे नहीं, इसको क्यों करेंगे? फिर सुबह उठ के सब लोग खाएंगे। हाँ। खीर ला खा रहे हैं उनका। हमन खाए बर सुबह अउ बनाए रहेन, भगवान जी ल भोग वोग लगाथन त। पापा यहाँ व्यवस्था करा दे, रस्सी उस्सी धर के लात हे, कैंची वैंची बांधी। दैसे ना। कैसे बांधते जी? तो ये देखो, बढ़िया जुगाड़ से पापा बांधे। काबर हंसी तो हमर बिलाई विलाई आ जाए कि के बांध के रखे ही, बढ़िया जुगाड़, एक नंबर जुगाड़ ना बाबू। हाँ? एक नंबर। ब्यूटीफुल। लाइक करो, लाइक करो। लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। चलो अभी जाबो नीचे। सुबह जल्दी उठबे। हाँ, सुबह नहीं तो खीर नहीं मिले। नहीं तो खीर नहीं मिले। हाँ। ये देखो संगवारी हो, खीर शरद पूर्णिमा के प्रसाद हे। एला अभी सब झन खाबो, अभी तक खाए नहीं हमन ह। रात भर रखे रहे। बाबू, इससे क्या मिला है पता है? अमृत। हाँ, अमृत। क्या मिला है? अमृत। हाँ। हम चटन खाएंगे। हाँ, हम तो खा ये लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी टाइम होथे दोपहर के और हमन जाथन आज ओपनिंग में चीफ गेस्ट के रूप में मम्मी ल बुलाए हे। अब मैं ह संग दे बर जावत हूँ, है ना। अब पापा बाबू ल रखही तो नहीं जाथे, बाबू ला ऊपर में लेगे भुलियार के, है ना। तो चलो फिर मार्केट पहुँच के मिलता हूँ मैं आप मन से, कहाँ जाथन, काकर यहाँ दुकान के उद्घाटन हे तेला। चलो फिर ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। बाइक में जाथन हमन ह। चलो फिर ज्यादा है। फाइनली हमन सदर बाजार पहुंच गए। अभी शॉप नया नया खुले। तो यहाँ हमन ला जाना है सिटी मॉल। चलो फिर एंट्री करथन। कितना सुंदर सजे हे। इन पहुंच गिन, पहुंच गिन जहाँ हमन ला आना रहिस। नहीं पहुंचे तो फोन लगाते। चलो फिर एंट्री करथन। वो आंटी जी मन की दुकान आज ही ओपनिंग होइस हे और ये हमारे सब्सक्राइबर मिल गए हमन ला, है ना? बहुत अच्छा लगा आंटी जी। ये हमारे अंकल जी करे बंटी चावला, तो एकरे दुकान है अंकल जी के। ये देखो हमारे अंकल जी से मिलो आप मन भी, अंकल और आंटी जी, है ना। इकरे मन के दुकान हरे, बुलाए रहिस उद्घाटन में, लेकिन थोड़ा सा लेट हो गए हमन, है ना। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। ये देखो दुकान के फुल लुक, बहुत ही अच्छा कपड़ा मिलथे यहाँ। शुरू से मैं जानत हूँ, पहले दूसरा जगह रहिस हे, लेकिन अभी यहाँ पे ये हमर रौनक भाई। तो अभी हमन जाथन ऊपर, ऊपर में दिखाऊं, चलो आप मन ला। फ्रेश कूल जैसे लगत हे एकदम मस्त। किड्स मन के लिए ऊपर में मिलथे। चलो देखते हैं रिया बेबी के लिए का मिल सकता। छोटे से लहंगा। अभी हमन देखत हन रिया बेबी के लिए कपड़ा, हाँ? आप मन भी सेलेक्ट करो हमन मन के साथ। तो फाइनली हमन बाबू के लिए दो ठो ड्रेस सेलेक्ट कर चुके हैं। अब अपन दोनों झन के लिए साड़ी खरीदबो, काबर कि करवा चौथ आत हे, तो एक बहू के लिए, एक सास के लिए। हाँ, मम्मी बोलत हे अच्छा ऊंचा वाले देबे, मोर सस्ता वाले मत देबे करके। तो चलो फिर देखते हैं ना कौन सा साड़ी पसंद आथे। साड़ी कलेक्शन, ये वाले साड़ी कैसे लगत हे बताओ आप मन कमेंट करके। और ये तरफ मोर सब्सक्राइबर भी देखत हे दीदी, हाँ, है ना, वही दिखा रहे तो बहुत अच्छा लगत हे साड़ी। तो हमन ला नाश्ता दे दिस अंकल जी, हाँ, बिना खाए नहीं जान देंव करके, तो जबरदस्ती खाए ल पड़त हे, एक एक प्लेट में ले है ना, एकदम ज़्यादा जिद करत तेखर वजह से। वैसे भी अभी खाना खा के निकले हन घर से। तो चलो टेस्ट करके देखते हैं। हाथ से खा के देखते हैं, कटलेट हरे, का चीज़ हरे पता नहीं, आप लोग बताओ कमेंट करके। ढोकला और भाई, हम लोगन के खातिरदारी में लग गए। ये देखो नाश्ता भर प्लेट। कुर्ती देखत हन अभी, ये देखो एक से एक कुर्ती। तो संगवारी हो, फाइनली ये देखो इतना सारा शॉपिंग कर डलेन हमन ह। चलो अब चलथन घर। आप मन भी जरूर आना, है ना, सदर बाजार में ये दुकान। बहुत अच्छा। दुकान के नाम पता है? दुकान के नाम सिटी मॉल, सिटी मॉल अंदर में थोड़ा सा। तो ये देखो, पूरा सब दुकान में सजे हुए हैं। अभी करवा चौथ आने वाला है, तेखर वजह से छन्नी करवा, एक से एक छन्नी है भैया के पास। हरी लाल, जगदीश लाल दुकान का नाम है। और यहाँ पे आप मन ला करवा मिल जाही, छलनी मिल जाही, दिया मिल जाही, डिजाइन वाले लड्डू गोपाल के ड्रेस, पूजा पाठ के सब सामग्री मिल जाही। रंगोली भी है, देखो, एक से एक कलर के। हमारे लड्डू गोपाल जी। दुकान का नाम मेंशन करते हैं। कौन सा दुकान? तो अभी हमन जात हन फैंसी शॉप। बहुत बहुत धन्यवाद। ये देखो भैया की शॉप है, आपकी शॉप है? हाँ। बहुत अच्छा लग रहा है, नया नया दुकान। आज जहाँ भी जाते हैं, नया से नया दुकान में जाते हैं ना, मना। तो संगवारी हो, फाइनली शॉपिंग हो गए करवा चौथ के। देखो महादेव दो ठन झोला भरा है। तो अभी हमन घर जाने वाला हन, पूरा मार्केट घूम डलेन। तो चलो फिर घर में पहुंच के मिलता हूँ आप मन से। बहुत ज़्यादा टायर्ड हो गए, एकदम थकावट लग गई। पैर दर्द जैसे बैठे हैं। तो चलो फिर घर पहुंच के मिलते हैं, है ना। ये अंकल जी की दुकान है, अभी अभी नया नया खुले है, लेकिन अच्छा लगिस दुकान में, पहली बार आहन। आज हमार विधायक जी के बर्थडे हरे। हमन अपन वीडियो के माध्यम से विधायक जी ला बर्थडे के शुभकामना देथन। हैप्पी बर्थडे विधायक जी, आशीष छाबड़ा जी। बुलाए रहिस हे, इनवाइट करे रहिस हे, लेकिन हमन ए तरफ आगे मार्केट साइड, तेखर वजह से नहीं जा पाएन। तो अभी हमन वेट करत हन भागवत और हेमंत के आए के, ओकर बाद फिर जाबो। जगह आशीष भी अब फोटो लगे आज बर्थडे सेती। कुछ नहीं, तेरे लिए सरप्राइज है। चलो संगवारी हो, बाबू के लिए सरप्राइज है। तो अभी एकर आँख में पट्टी बांध के रूम में लेगत हँव एला, है ना? चल बाबू, दिवाली के शॉपिंग होगी बाबू के। खोल दे बाबू, खोल दे। ये रहा सरप्राइज। कैसा लगा बाबू? मम्मी? कैसा लगा? अब मैं इसको पहनूंगी। दिखाएगा तू। वाओ बाबू, ये तो बहुत सुंदर है। पसंद आया? हाँ। किसी करो, किसी करो। Thank you mummy. किसी करो ना। अच्छा लगा? हाँ, thank you mummy. ये मम्मी के लिए। हाँ, मम्मी के लिए। कैसा है बाबू? बहुत अच्छा है। बर्थडे की गिफ्ट। बर्थडे की गिफ्ट। कैसे लगे बाबू? बहुत अच्छा। अच्छा लगिस? हो बाबू के न्यू ड्रेस, दिवाली के शॉपिंग हो गए, है ना? मैं उदिया, आज सभी का स्वागत कर रही हूँ। और हमारे घर में कौन आया है, उससे दिखाऊंगी, ठीक है? कौन आया है? बाय बाय, टेक केयर। कौन आया है? तो संगवारी हो, हमन आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप ला पसंद आए होही। और एक बार फिर से हमारे क्षेत्र के विधायक जी, लाडले विधायक जी भैया आशीष छाबड़ा जी ला जन्मदिन के ढेर सारी शुभकामनाएं। और बस एखरे साथ में यहाँ अपन वीडियो ला यहीं पास एंड करत हूँ। पसंद आए हो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो इधर। तो बस संगवारी हो, मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।